JS रिकॉर्डिंग स्टूडियो सुखदेव चौक नेपाल। गमजुआना परबा गमजुआना परबा गमजुआना परबा बरियतियाला नीचे गमजुआना परबा डीजे बजाब हम कमर हिलाई चिकना जवानी के अपन सिखाई चिकना जवानी के अपन सिखाई डीजे बजाब हम कमर हिलाई चिकना जवानी के अपन सिखाई हयर ऑर्केस्ट्रा वाली माल पूरा सुपर बा हयर ऑर्केस्ट्रा वाली माल पूरा सुपर बा बरियतियाला नीचे गमजुआला ऊपर बा बरियतियाला नीचे गमजुआला ऊपर बा गमजुआला ऊपर बा गमजुआला ऊपर बा बरियतियाला नीचे गमजुआला ऊपर बा कमर जे हिलेला तो हो जाला बवाल हो लइका से बुढ़वा ले कहे माल माल हो लइका से बुढ़वा ले कहे माल माल हो कमर जे हिलेला तो हो जाला बवाल हो लइका से बुढ़वा ले कहे माल माल हो एगो के कवन पूछे दू गो बुफरबा एगो के कवन पूछे दू गो बुफरबा बरियतियाला नीचे गमजुआला ऊपर बा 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 गमजुआला ऊपर बा श्री राम शर्मा के गाना बजबा दो राइटर नीरज जोशीलाल के बोलबा दो राइटर नीरज जोशीलाल के बोलबा दो श्री राम शर्मा के गाना बजबा दो राइटर नीरज जोशीलाल के बोलबा दो उदय विशाल जी के चाल चलन सुथरबा उदय विशाल जी के चाल चलन सुथरबा बरियतियाला नीचे गमजुआला ऊपर बा बरियतियाला